तिहार के बहिष्कार करो, बहिष्कार करो। भारतीय जनता पार्टी मुर्दाबाद, मुर्दाबाद। भारतीय जनता पार्टी मुर्दाबाद, मुर्दाबाद। छत्तीसगढ़ छत्तीसगढ़ियों का, नहीं किसी के बाप का। छत्तीसगढ़ छत्तीसगढ़ियों का, नहीं किसी के बाप का। जोहार छत्तीसगढ़, मैं अजय कुमार वर्मा, जिला अध्यक्ष छत्तीसगढ़िया क्रांति सेना। भाजपा सरकार द्वारा जो बिहार तिहार दिवस मनाए जाथे, ओकर मैं विरोध करत हौं। काबर कि छत्तीसगढ़ के 41 झन बेटी मन ला, जेमन नाबालिग रिहिसे, तेला बिहार में बेचे हे। अउ वइसने जहाँ बिहार में बेचे हे हमर बहिनी मन ला, ओकर मन के मान सम्मान हमन हरगिज नहीं करन। हम ठेठ छत्तीसगढ़िया हरन, हम एकर विरोध करत हन। अउ शर्म में डूब के मर जाना चाहिए हमर छत्तीसगढ़िया भाई मन ला, जेन मन बिहार तिहार के पर्व ल मनावत हे। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। आज भिलाई अउ सात जिला में भाजपा के द्वारा बिहार के तिहार मनावत हे, स्थापना दिवस मनावत हे। एक तरफ छत्तीसगढ़ के बेटी मन ला, 41 बेटी मन ला बिहार में 50-50 हजार में जाके बेच दे हे, ओ मन ला न्याय देवाए ला छोड़ के आज छत्तीसगढ़ में बिहार तिहार मनावत हे। अरे बिहार तिहार मनाना हे तो बिहार में मनाओ। का छत्तीसगढ़ के तिहार ला बिहार में दूसरा राज्य में मनाए जाथे? नहीं मनाए जाए। एक तरफ बिहार तिहार मनावत हे, दूसरा तरफ सचिव भाई मन हड़ताल में बैठे हे, अनिश्चितकालीन हड़ताल में। ओला फरमान जारी करत हे, नोटिस जारी करत हे, अउ एती बिहार तिहार मनावत हे। आज सोच सकत ह, भारतीय जनता पार्टी के सरकार ह कतका दोगलापन करत हे। अगर बिहार तिहार मनाना हे तो बिहार में जाओ, अगर मनाना हे बिहार तिहार छत्तीसगढ़ में, तो का छत्तीसगढ़ के तिहार ले बिहार में, यूपी में मनावत हे? तो हमन एकर पुरजोर विरोध करत हन। अउ हमन ही नहीं, पूरा छत्तीसगढ़ में एकर जगह जगह विरोध होवत हे। छत्तीसगढ़ में तिहार मनाए जाही, छत्तीसगढ़िया ही तिहार मनाए जाही, बिहार तिहार मनाए नहीं जाए। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। नारा। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। बिहार तिहार के बहिष्कार करो, बहिष्कार करो। बिहार तिहार के बहिष्कार करो, बहिष्कार करो। छत्तीसगढ़ छत्तीसगढ़ियों का, नहीं किसी के बाप का।